जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के कविता देवांगन एक ठो फिर से नया ब्लॉग में स्वागत करत हूँ संगवारी हो। तो संगवारी हो, मैं यहाँ आए हूँ सगाई में, अपन बहन के सगाई में, मोर मामा के लड़की हरे, ओकर सगाई में आए हूँ। ए रूम हरे संगवारी हो, मैं ह अकेला बैठे हूँ रूम में, रूम में बैठ के शूट करत हूँ अकेला। ए दे, देख सकत हो, कोनो नहीं है संगवारी हो। त संगवारी हो, सगाई हरे, त सगाई में आज काय काय करबो, काय किसी किसी करबो, तेला सब ला देखाहूँ, आप मन वीडियो में बने रहू। तो सब झन काय काय करत, कैसे कैसे करत, चला देखथन। चलो, ए मोर बहिनी शर्मा यार, अंदर आ, अच्छा वीडियो बनाओ। ए मोर बहिनी, एकरे सगाई होवत हे, कतना सारा ला हाजरी शैम्पू। त सब झन यूज नहीं करी ना? चलो, आप मैं दिखात हूँ, मैं मिलात हूँ। तुम अपने ले जा। कैसे हो? आहूँ का दमान से शांत कर। आही, आही। अब अउ फोन लगाहूँ तब पता चलही। हैं? अउ फोन लगाहूँ तब पता चलही। चल बता, आओ तोर भतीजिन के सगाई होत हे, तोर कैसे लागत हे? तब बोले। लागत हे। अब एला हंसी आवत हे बेचारी ले। ए वाला रोवासी आवत हे, ए वाला हंसी आवत हे। अउ देख चारू। पूछ ना। बड़ी माँ, तोर भतीजिन के सगाई होत हे, कैसे लागत हे? बहुत अच्छा। एक झन, ओ, हाँ, तोला रोवासी आवत हे, तोला कैसे लागत हे? हाँ, का रोबो? हमर मामी ले। मैं नहीं रोती। मैं रोती। ए, ए, ना। तुलसी काम रोना नहीं चलता। ए, दुल्हन के मम्मी है, संगवारी हो, दुल्हन के तैल कैसे लागत, अच्छा बता। मोला कुछ नहीं लागत, मैं इतना खुशी लागत नहीं, जैसे मोर घर में दूल्हे राजा ही ना, तो राजा रामचंद्र आवत हे, मोर सीता माता घर के लेके बेटी। एक नंबर, एक नंबर बात, एक नंबर। ई बोला रोना आवत, ई बोला। ए बोला दे, रोना। ए दे, दे। हमार रोना नहीं आवत, ऐसे ऐसे नाचना आवत है। हम भी है। ठीक है, ठीक। अब भैया, ये अब कर छोड़। नाचो, नाचो। सुखी मनाओ। क्या? ये का चीज है? देखा, हट तो, हट। का है, दवाई? का है, का है? बनावत हो तो पापा बर। क्या? हाँ, ये वाला। ये नहीं था, नहीं था। जाओ तो, बोला कि खड़ी तो कर दो। नहीं हो यार, पुरान दवाई बनावत, ये तो अब कौन जाने हो? नहीं हो, हाँ, ये बात है, तो तक, नहीं तो तू बात है। तोला चंचल के सगाई लागत हे, सगाई होवत हे, कैसे लागत हे? कैसे लागत? खुशी लागत हे। तो कैसे लागत हे? मजा आवत ना? हाँ। त आज नाचबे नहीं ना? कल नाचबो। हैं? नाचबो। पक्का ना? पक्का। कैसे नाचबे? हाँ? ले नाच के बता। अभी मैं नाचबो तो सब झन लोग देखे। हो जाएगा तो सब झन रही था, कैसे करबे? हमर दमान कैसे नहीं, अभी नहीं नाचन। का तोर दमान तो उ जगह रही वो? नहीं, वो जगह रही। शूटिंग करा। तो संगवारी हो, देखू ऐसे वीडियो में बने रहू, काय काय कैसे कैसे होथे, बहुत मजा आई, ठीक है? का करत हस? जवान बनत हस का? ये मेरा अच्छा नहीं यार, थोड़ा अंधेला आथे। तो तोला कैसे लागत मामी चंचल के सगाई होवत हे? अउ कुछ दिन बाद शादी हो जीत हे, अउ अच्छा लागी ना? हाँ, भाभी की वीडियो लो। चल, आओ। ले जा, ले जा, ले। रुक ना, रुक ना। रुक तो लो, अभी सुधे नहीं। आज मेरी बेटी की सगाई है। आज मेरी अउ तान शादी होई तान कैसे लागी हो? हैं? शादी होई तान। एक कनी रोबो, कनी रोबो, बेटी अच्छा करती के जोड़ा अच्छा है कि? का करबो? हैं? बेटी भैया अच्छा होगा, जोड़ा मिल गया, खुशी मनाबो। दुख की बात, कोई बातें नहीं है। ए, काय बनात हो? हैं? एला काय बनात हो? ये दवाई। काय चीज के दवाई हे ता? हैं? ये काय चीज के? कस्तूटी के हो दवाई। वो हाल काकी के दू तीन ठन लइका हो। तोर पापा, वो पापा बैठे, वो दू तीन ठन लइका हो, ओकर बर वो जल्दी होई। नहीं मारे हे ओमा। ए हमर लइका, छोटे से लइका रे, पुतरी उड़ना रे, सब झन उठ गे। नहीं मारे हे। तो राख तेला तो राख। हाँ, डांस कर रे भाभी, थोड़ा सा डांस, डांस कर रे, डांस। मैं वीडियो बना रही है। आओ, आओ, कोई डांस कराइए। वीडियो ही बना थे, वीडियो बना थे, वीडियो। लाइन से ऐसे खड़ा होना, ये भी खड़ा नहीं होना है। त संगवारी हो, हमन जाथन, काय करे बर जाथन हो? हाय मामी, स्वागत करे बर जाथन का? हमन काय करे जाथन मामी? हमन काय करे जाथन? तुमन काय कर संगवारी हो, अउ ये देख सकत हो, ये घर हरे दे, थोड़ा ब्लर ब्लर दिखी, लाइट नहीं हे तेकर वजह से। स्वागत के लिए तैयारी करत अभी, स्वागत के लिए देख सकत हो। एती लाइट नहीं आती। ते बीच में खड़े रहिबे हो। ओ दीदी, हम जाते में धोबो रे गोड़, ओकरे मन के आगू में। दे मैं दो मेरे हो दे। हैं? वो साइड में। वहाँ मैं धोहू। बाद में सब जी हाय, जी हाय, हाय। हाय। हाव। बनत, बनत, बनत हे, हाय, हाय। थोड़ा शांत कर दो, थोड़ा। या, ओती छिपे रे, तो फुफक में रे। त वो आही कति बर, बताए भी नहीं हो बिचारी ला। ए, ऊपर, ऊपर, काट दो। ऊपर, ऊपर, ऊपर। रुक जा, रुक जा, राजा, रुक जा। जाना, जाना। ये हमर दूल्हे राजा, दूल्हे राजा संगवारी हो, देख सकत हे। नहीं खींचा था। अच्छा दिख रहा है। अब लाइटिंग में ठीक आत हे। फोटो खींचना, देखो। रुक जा। तो देखे हो कैसे हे, अब मैं आगे वो मेरा दिखा, चल। एती बर खाना वाना बनत हे, देख सकत हव एदे। अब एती बर एदे कंटेनर, का बोलथे? यार, ये पत्ता उठा के ना कोई। अरे हो, मोर दीदी ह बोलत हे कि मोला यूट्यूब में आना हे कहिके, त मैं ह मोर दीदी मन से मिलात हूँ, ठीक है, आप मन ल। ए हरे मोर बड़ी मम्मी के बेटी, का नाम हे वो? निशा। ए हरे, यहू हरे मोर बड़ी मम्मी के बेटी, ए मंझली वाली के, ए मोर बड़ी वाली के, और ए हरे मोर भाभी। इधर पूरा ऑल फैमिली है। और इधर मेरी सब जो बहन है ना, उसकी फैमिली है, मामा साइड की फैमिली है, और उधर और बैठे, सब झन बैठे बैठे संगवारी हो, वो देख स्टेज बने हे, देख सकत हो। अउ एती बर खाना पीना चलिस हे, जो कि खतम हो गए। अउ ए नाश्ता पानी प्लेट हरे, देख सकत हो संगवारी हो, एदे। ब्लॉग के लिए बनने के लिए। मोर बहिनी का बोलत हे, उठ के जात। तो संगवारी हो, वीडियो में बने रही। ए हरे मोर चाम सुंदरी दू झन। हाय बोल रे, हाय। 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 का नाम हे तोर? पाखी। तोर का नाम हे? हाय, खाती। हाय, खाती। एक और खाती नाम हे, एक और पाखी नाम हे, संगवारी हो देख सकत हो। अउ ए मोर चाम सुंदरा हे। तब हाय कर रे। ए जोजवा राम हे, जोजवा राम। ना बेटा। जोजवा राम नहीं, मेरा नाम निखिल है। मेरा नाम निखिल है। देख सकत हो संगवारी हो, हमर एक झन नानचुक, नानचुक चुटिया भतीजी, अउ कइसे करत हे, ले आटा कइसे करत हे, ले कर, मुंह चटका ले रे। देख सकत हो, आटा धरे हो, कइसे मुंह चटकावत संगवारी हो, देख सकत हो। ले ना, अच्छा से कर, अच्छा से कर। देख सकथव संगवारी हो, मोर लइका ए रे। हाय कर, हाय कर। ले पप्पी दे पहले, एती, एती पप्पी दे, एती मोला पप्पी दे, मोला पप्पी दे, एती पप्पी दे, एती पप्पी दे, पप्पी दे। Thank you, thank you, thank you. अइसने बैक कैमरा वाला हे बेटी, बैक कैमरा वाला हे। ये दे, मैं दिखाता हूँ ना। हाय। ये दे, ये दे, ये दे। संगवारी हो, अब होवत हे समधिन भेंट। ए दे, देख सकथव ए दे। कहाँ हो? वाकई में ना, अम्मू कहाँ हे? अम्मू हरी। प्रेम से बोलिए गणपति भगवान की जय। अउ ए दे, मोर हस्बैंड जो अभी दिखत हे ब्लॉग में। नाकू नाकू बोहावत हे। अउ ए दे मोर बछरू। अउ ए दे मोर बड़े भैया हे जो कि अब्बड़ मजाक उड़ावत संगवारी हो मोर, देख सकथव। अब एती बर ए दे। एक साथ खेलेगा। ओ, ले ना रे, पहना ना रे। ए दे, ये, ये, ये। गुड, गुड, गुड। हो, एमे लड़का लड़की सगाई छोड़ के एती महतारी बेटी सगाई करत हे, देख सकथव, हार पहिनात हे। आप मन देख ही सकत हव। अउ ये देख, मोर बिचारी, मोर लइका कतना सुंदर पोज करत। ले बेटी, पोज दे दे, पोज। ये गुड, गुड, बस, बस, बस। समधिन भेंट होवत। तो दादी मन देख कर, दादी मन देख कर। त देख सकथव संगवारी हो, दूल्हा दुल्हन के एंट्री हो चुके हे। आप मन देख ही सकत हव कैसे एंट्री करत धमाकेदार। त अब दूल्हा दुल्हन ह स्टेज में चढ़ चुके हे संगवारी हो, देख ही सकत हव आप मन ह। फिर ओकर बाद पूजा पाठ होही, फिर ओकर बाद रिंग विंग वगैरह पहिनाए के चालू होही संगवारी हो। तो वीडियो में बने रहिहू। अभी कोई दिक्कत नहीं, अभी हाँ निकालना पड़ेगा, अभी बोलेंगे ना तब निकाल। भाई, भाई, फ्रेम में आ रहा है भाई, रुक जा, मैं भी वहीं आ रहा हूँ। हटो तो, हटो तो, भाई। हटो तो, हटो तो। इधर, इधर। दोनों सामने देखो। जय। हट रे, हट, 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 हट। या तो अरे हट यार, ए, क्या हट बेटी, हट। अब ठीक है, मैं बोलूंगी ना तो स्टार्ट करना, ठीक है? फिर मैं अकेली हो जाती हूँ ना चिल्लाने के लिए। हम लोग भी सपोर्ट करते हैं ना। ठीक है, ठीक है, करना। रेडी, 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 रेडी। ठीक है ना? वन, टू, थ्री, स्टार्ट। चलो। वन, टू, थ्री, स्टार्ट। ओ, चिल्लाऊंगी। ऐसे ही रहेंगे। संगवारी हो, देखे हो कैसे सगाई होइस हे, का होइस हे, अभी भी सगाई होवत हे, लेकिन हमन थोड़ा से एती आगे हन संगवारी हो। तो संगवारी हो, मतलब मोर बहन कैसे दिखत हे, ओला कमेंट में जरूर बताओ, और ओकर से पहली मैं कैसे दिखत हूँ, ओला जरूर बताहू संगवारी हो। और वीडियो में बने रहू, आगे काय होवत हे, कैसे होवत हे, सब ला देखाहूँ संगवारी हो। तो वीडियो में बने रहू, तब तक के लिए बाय बाय। त संगवारी हो, सगाई होके खतम, फोटो वगैरह तको होके खतम। अब चला के डांस फ्लोर में आप मन ला देखात हंव संगवारी हो, मोर आवाज तो सुनाई नहीं देवत होही, लेकिन मैनेज कर दो संगवारी हो, ठीक है? मैं डांस देखात हंव, आप मन ला देखो, ओते आगे। संगवारी हो, सगाई ह खतम हो गे रहिस हे, लेकिन मैं वीडियो ला समाप्त नहीं कर पाए हंव। त संगवारी हो, आज मैं वीडियो समाप्त करत हंव। त वीडियो कैसे लागिस हे कमेंट में जरूर बताहू और लाइक शेयर तको करू संगवारी हो। और जैसे आगे के वीडियो ल मया दुलार देत रहू, वैसे आगे भी मया दुलार बनाए रखू संगवारी हो। तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।